ओम शांति। मो आत्मा सत्य स्वरूप अटे। चैतन्य स्वरूप अटे। सत्य पितांकर अविनाशी संतान मु अटे। सत्यतार शक्ति रे भरपूर मु अटे। भ्रुकुटी सिंहासन उपरे मो आत्मा शक्ति विराजमान करियछि। दिव्य नेत्र रे मो मोर सत्य स्वरूप को दर्शन करुछि। ईश्वरीय शक्ति रे मो आत्मा भरपूर अटे। दिव्य अलौकिक शक्ति रे भरपूर अटे। भ्रुकुटी सिंहासन उपरु ओल्हाई जाई मो आत्मा दिव्य प्रकाशमय काया मध्यरे प्रवेश करुछि। दिव्य बुद्धिर विमान रे बसी अव्यक्त धाम अभिमुखे यात्रा करुछि। मो अव्यक्त फरिश्ता अव्यक्त धामरे पहुँची सूक्ष्म पोशाक धारी अव्यक्त फरिश्ता माननको दर्शन करुछि। परी राइजर परिटिए मोहि परी मानकर समागम मध्यरे पहुँची अव्यक्त बाप दादा को दर्शन करुछि। मीठा बाप दादा सद्गुरु रूपरे सिंहासन उपरे विराजमान करिछन्ति। मो अव्यक्त फरिश्ता बाप दादांक सहित सद्गुरु संबंध
ସ୍ଥାପନ କରି ମିଳନ କରୁଅଛି। ମିଠା ବାପ ଦାଦା, ଆପଣ ମୋର ପରମ ସଦ୍ଗୁରୁ ଅଟନ୍ତି। ସଙ୍ଗମ ଯୁଗରେ ସଦ୍ଗୁରୁ ରୂପରେ ମୋତେ ସତ୍ୟ ମାର୍ଗ ଦର୍ଶନ କରାଇଛନ୍ତି। ମୁକ୍ତି, ଜୀବନ ମୁକ୍ତି, ଗତି ସଦ୍ଗତିର ରାସ୍ତା ବତାଇଛନ୍ତି। ଅଜ୍ଞାନ ମାର୍ଗରୁ ଜ୍ଞାନ ମାର୍ଗକୁ ଆଣି ମୋ ଜୀବନକୁ ଜ୍ଞାନର ଆଲୋକରେ ପ୍ରକାଶିତ କରିଛନ୍ତି। ମୋର ଅଙ୍ଗୁଳି ଧରି ସତ୍ୟତାର ପଥରେ ଚାଲିବା ଶିଖାଇଛନ୍ତି। ହେ ପରମ ସଦ୍ଗୁରୁ, ମୋ ଜୀବନ ରୂପକ ନୌକାରେ ଆପଣ ନାବିକ ହୋଇ ସତ୍ୟତା, ପବିତ୍ରତାର ପୁଷ୍ପରେ ମୋର ଏହି ଅଲୌକିକ ଜୀବନ ରୂପକ ନୌକାଟିକୁ ସୁଗନ୍ଧିତ କରିଦେଇଛନ୍ତି। ଲୌକିକ ଜୀବନରେ ଅନେକ ଗୁରୁମାନଙ୍କର ସମ୍ବନ୍ଧରେ ଆସିଥିଲି। ସେମାନଙ୍କ ଠାରୁ ସତ୍ ଶିକ୍ଷା, ସତ୍ ଉପଦେଶ ପାଇନଥିଲି, କିନ୍ତୁ ଆପଣ ଗୁରୁଙ୍କର ଗୁରୁ, ସଦ୍ଗୁରୁ ହୋଇ ମୋତେ ସତ୍ୟ ମାର୍ଗ ଦେଖାଇ ବିପଥଗାମୀରୁ ସୁପଥଗାମୀ କରିଦେଇଛନ୍ତି। ସତ୍ୟତାର ଅନୁଗାମୀ ହୋଇ ସତ୍ୟ ମାର୍ଗକୁ ଅନୁସରଣ କରି ମୁଁ ଧନ୍ୟ ହୋଇଯାଇଛି। ଆପଣ ମୋତେ ଜ୍ଞାନ ଯୋଗ ଦ୍ୱାରା ପବିତ୍ର କରି ମୋର ପଥ ପ୍ରଦର୍ଶକ ହୋଇ ସାଥିରେ ମୋତେ ଘରକୁ ନେଇଯାଉଛନ୍ତି। ସତ୍ୟତା, ଦିବ୍ୟତା, ପବିତ୍ରତା ମୋ ଜୀବନର ଶ୍ରେଷ୍ଠ ଆଧାର ଅଟେ।
मो अव्यक्त फरिश्ता सद्गुरुंक ठारू वरदान ग्रहण करुछि। सद्गुरु शिव बाबा ब्रह्मा बाबांकर हस्त कमल द्वारा मो मस्तकरे हस्त रखी मते दिव्य वरदान प्रदान करुछंती। मो सद्गुरु बाप दादांकर सत्य वरदान को अनुभव करुछि। बाप दादा मते वरदान देउछंती, जोगी हुआ, पवित्र हुआ, विश्व कल्याणकारी हुआ, मास्टर सर्वशक्तिमान हुआ, बाप दादांकर दिव्य वरदान को अनुभव करी मो अलौकिक दिव्य फरिश्ता बाप दादा को धन्यवाद अर्पण करी धीरे धीरे साकार दुनिया अभिमुखे यात्रा करुछि। वर्तमान मो आत्मा मोर ही स्थूल शरीर भ्रुकुटी मध्य को प्रवेश करुछि। ओम शांति।